program organized by Director of Sports and Youth Affairs and rally on the occasion of birth anniversary of Swami Vivekananda. आणि त्या खातीर ही आयज रॅली ऑल ओवर गोवा 12 तालुक्यांनी रॅली डायरेक्टर ऑफ स्पोर्ट्सान ऑर्गनायज केल्ली आसा. आणि त्या रॅलीक आतां 100 एवरी तालुका 100 कोटा दिल्लो आसा. त्या प्रमाणे आमचे ऑलरेडी आतां 85 हांगा सायकलिस्ट ऑलरेडी अटेंड जाल्ले आसात. युवकांनी जर मनान ठरयले जाल्यार बरें घडूंक शकता आणि युवकांनी जर ठरयले तर वाईट गोष्टी घडू शकतात. पण नक्कीच प्रामुख्याने आमचे गोयचे युवक जे आहात तितले आमचे पेडण्याचे युवक जे असतात हे पेडण्याचे युवक सदांच पॉझिटिव्ह असतात. आयुष्यात कितें तरी बरें घडयतले जेची खरीच गरज आसा अशी पॉझिटिव्ह माइंड म्हणजे मनाचे भान दवरून तुम्ही फुडें वतात. भावनो हांव चड उलयना पण तुमचे कडेन मागता आज ही सायकल रॅली आयोजित केल्ली आसा. म्हणजे वेगवेगळे जसे हांवें म्हटले की 12 जानेवारी ते 17 जानेवारी पर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून स्वामी विवेकानंदाची जयंती आम्ही साजरी करपाक घेतल्या. आज सायकल रॅली आहा, फाल्यां परत स्वच्छता मोहीम जसे बाब सदानंद आमचे सावडे साहेब म्हटला की वेगवेगळ्या जागेचेर स्वच्छता मोहीम राबयतले. खरेंच तुमच्यात ती ताकद आहा आणि तुमच्यान डिसिप्लीन जी म्हणटा ती आसपाक जाय ती आसा. जेणे करून एक शिक्षक ह्या नात्यान प्रशिक्षक ह्या नात्यान तुम्ही तेंचे आयकतात आणि ते जे तांचे जे अचिवमेंट तुमचे कडसून जाय पडटा ते तुम्ही खऱ्या अर्थान करून आनी घडोवन हाडटात. भावनो हांवय तुमच्या सारको जरी एक आमदार जरी आसलो तरी हांव सदबादा तुम्ही माझे एक भाव कदाचित लहान भाव हांव तुमचे कडेन इतकेच मागतात ह्या गोंयचें नांव आणि प्रामुख्यान आमच्या पेडणे तालुक्याचें नांव बऱ्या पद्दतीन बऱ्या प्रत्येक स्तराचेर तुम्ही फुडें व्हरतात. ते मागीर वेगवेगळ्या पद्दतीन स्पोर्ट्स असो शिक्षणाच्या बाबतीत असो. अभिनंदन करता हांव सगळ्या माझ्या पेडण्याच्या ह्या युवा वर्गाचे, कारण ज्या पद्दतीन पेडणे तालुक्यातले आम्ही युवा असून सुद्धा ह्या तालुक्याचे नाव आणि ह्या तालुक्यात असलेल्या वेगवेगळ्या शाळा ज्यो आसात हायर सेकंडरी ज्यो आसात कॉलेजीस ज्यो आसात ज्या पद्दतीन तुम्ही अभ्यास करतात आणि बरे मार्क अचीव करतात बऱ्यापैकी डिस्टिंक्शनान येतात. आणि आज आमदार या नात्यान अभिनंदन करीनशे दिसतात सगळ्या माझ्या भावांचे जे ह्या पेडणे तालुको जगा आम्ही ग्रामीण भाग पयलीं समजताले अशा ह्या ग्रामीण भागान आसून सुद्धा बऱ्यापैकी कितलेशेच बरे डॉक्टर जाले, कितलेशेच बरे इंजिनियर जाले, बऱ्या वेगवेगळ्या स्तराचेर वेगवेगळ्या पोस्टाचेर आज तुम्ही नाव ह्या पेडणे तालुक्याचेर राखतात. फुडें